चंदन पाल तो ना तुमको भाव क्वेश्चन पचारा हो कह है क्वेश्चन पचारा हो ना से बापा ना जानी पचे कह जनवरी 26 के तारीख पड़े 26 6 तारीख 6 तारीख तोर 27 तारीख तोर 27 तारीख आउ कह जनवरी शुणु जनवरी 31 तारीख पर जनवरी 31 तारीख पर के तारीख पड़े रत हाँ तो गोड़ छिंडी आज जानी जनवरी 32 तारीख जनवरी 31 पर जनवरी 32 तोर तारीख तोर 33 तारीख तोर 33 तारीख तार 32 तोर 33 बड़ हेले कौन हबू तू बड़ हेले कौन हबू आर्मी जगह कहमी आ तू पुलिस को तू जनवरी 31 तारीख पर 32 कहूँ सी 33 कहूँ पुलिस हम तू कौन हबू मु पुलिस चाकरी करी आ गोटे कौन कहूलु फावर फिगर चाकरी सेटा कि चाकरी पानी रे दियंती घरे पानी निया नागिले पानी रे दियंती सेटा कि चाकरी फायर फिगर चाकरी